तुर्किया ऐं शाम में आयल ज़लज़ले सबबि फ़ौतुनि जो अंगु 4,372 थी वियो। तुर्किया में फ़ौतुनि जो अंगु 2,921 थी वियो। अमरीकी इदारे जो चवणु आहे त तुर्की ऐं शाम में ज़लज़ले सबबि फ़ौतुनि जो अंगु 10,000 खां 1 लख ताईं थी सघे थो। तुर्किया जे डिज़ास्टर एजेंसी मूजिबि तुर्की में ज़लज़ले सबबि फ़ौतुनि जो अंगु 2,921 थी वियो आहे, जॾहिं त 15,834 माण्हू ज़ख़्मी थिया आहिनि। शाम में हींअर ताईं 1,451 ॼणा मारिजी विया आहिनि, जॾहिं त 3,531 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। तुर्किया जे डिज़ास्टर एजेंसी शहरनि खे अपील कई आहे त उहे रस्ता साफ़ करे छॾनि त जीअं सर्च ऐं रेस्क्यू टीमुनि जी गाॾियुनि लाइ रस्तो ठाहियो वञे। वाज़े रहे त तुर्की ऐं शाम में आचार्य सूमर जे विच में ईंदड़ ज़लज़ले तबाही मचाए छॾी। ॿिन्ही मुल्कनि में लॻभॻि 5,600 खां वधीक इमारतुनि खे नुक़सानु पहुतो आहे। ज़लज़ले खां पोइ 120 खां वधीक आफ्टर शॉक्स अची चुका आहिनि। तुर्किया में कुदरती आफ़त सबबि एमरजेंसी लाॻू कई वई आहे। मुतासिर इलाइक़नि में स्कूल 13 फ़रवरी ताईं बंदि कया विया आहिनि, जॾहिं त हुक्मराननि आलमी इमदाद जी अपील कई आहे। होॾां US सेस्मोलॉजिकल सेंटर जो चवणु आहे त तुर्की ऐं शाम में 7.8 जी शिदत वारे ज़लज़ले में मरण वारनि जो अंगु वधण जो अंदाज़ो आहे। सख़्त सर्द मौसम इमारतुनि जे मलबे हेठां दबियल माण्हुनि खे कढण में देरि ऐं वॾी तबाही खे नज़र में रखंदे फ़ौतुनि जो अंगु 10,000 खां वधीक थी सघे थो। US सेस्मोलॉजिकल सेंटर जो अंदाज़ो आहे त उते 47% इम्कान आहे त तुर्की ऐं शाम में 10,000 माण्हू मरी वेंदा। ज़लज़ले मर्कज़ वधीक चयो त 20% इम्कान आहे त मरण वारनि जो अंगु 10,000 खां 1 लख ताईं वञी सघे थो।